अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह शत आसमान और जमीনের मालिक अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह शत आसमान और जमीনের मालिक अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह सूरजेर ওই কিরণের मालिक अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह आकाश भरा ওই তারার मालिक अल्लाहु अल्लाह आकाश भरा ওই তারার मालिक अल्लाहु अल्लाह सृष्टिर माझे তোমায় খুঁজে পাই अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह जोस्ना भरा ওই নিশির मालिक अल्लाहु अल्लाह जो आर भटार ওই খেলার मालिक अल्लाहु अल्लाह हायात ও মৌতের मालिक अल्लाहु अल्लाह हायात ও মৌতের मालिक अल्लाहु अल्लाह जा चाओ তুমি তা করতে পারো अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अपरूप ওই প্রকৃতির मालिक अल्लाहु अल्लाह ঝরনা ঝরে সুরে সুরে গায় अल्लाहु अल्लाह সুবিশাল ওই অরণ্যের मालिक মুজিবুলের ঘর জিকির তুমি अल्लाहु अल्लाह মুজিবুলের ঘর জিকির তুমি अल्लाहु अल्लाह মন গহীনে পাক জবান তুমি अल्लाहु अल्लाह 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 এই পাঁচ ওয়াক্ত নামাজ কিভাবে দুনিয়ার মধ্যে এসেছিল সেই ঘটনামূলক গজল পরিবেশন করে